एक और बताओ। हाँ। म्हारे का कई बाल मेहमान आवे, वे कांई के गांव री पेट भाड़ा दिया करे जिणी स्थिति। अरे बे मेहमान तो केवे, ई गांव में मिनख ही कोनी रेवे कांई। सब रांडी रांडी ही देखे, मिनख एक ही कोनी, पण माणी हल्की लगावे, कांई करां। भूंडो तो लागतो रही। हाँ, के रांडी रांडी देखे, कांई मिनख एक ही कोनी। आ बात केवे, आवे तो कोई। हाँ, ये खराब बात है। अब अब कांई केवे, अब केवे बे आप लोग आवे जो। पण अब अन कां भी बाबूड़ा मान हाथ जोड़ जोड़ सरपंच ने कह्या रेगा, एमएलए कने गियोरा, सब जगह गियोरा, पण माणी हुणे ही नी रही, करे कांई। वो कादो कांई रियो, कादो बत्तो कादो रह जाए तो बेरो खोदो, पण अब कोई रहे। अंधारा में पड़ा तो साफ करन जावां। और माने कादो किकरे? बहुत हालत बिगड़्योड़ी गांव री बाबजी, काटा हार खाएगा, एक महीनो रहेगा, पूरो हालत खराब रहे, गांव में रहवणो नी है, माने तो गांव में बाहर जावणो बस। नहीं, गांव नी छोड़नो। तो कांई करां, नी समझ। नेता लोग आवे, सब आंगणे में बताई देवे, थाने यूं कर देवां, यूं कर देवां, कोई एक ही विकास नी करे। नी करे हो? हाँ, नी करे। और नी करे जो को तो हाँ, हामी दिख। हाँ, जिनो हाथ जोड़ी रो काम है, बाबजी गांव रो सुधार करो, सब नेता लोग है, आप वो लेणो देणो री बात सुधार। बड़ी खराब है, हालत खराब है। और देखो साहब, अटने पाणी टंकी तक ही पूरो कादो अटनो कीचड़ बटने गियो रो सा। और आवे जो कोई नेता ही सिर्फ थोड़ा थोड़ा वादा करे सा, और इन बाद में विकास री कोई बात ठीक है कि कागजी कार्रवाई या मौखिक तौर करन जावे। और इरे अलावा भी घणो है सा, माने आज गांव री आबादी देखां तो आज स्कूल है जो 8वीं तक की है और बच्चा 10वीं तक पढ़ने वास्ते भी दूजा गांव में जाणो पड़े। बड़ी दोस्तों नमस्कार, जैतारण न्यूज में आपका स्वागत है। औपचारिक रूप बतावणी चाहूँ, मारो नाम आईबी खान है। आप मने मारा फेसबुक पेज माथे भी देख रिया, यूट्यूब चैनल माथे भी देख रिया। दरअसल आज जैतारण विधानसभा रा घड़ौड़ ग्राम पंचायत रा मुंडावा गांव रे मायने में आयोड़ो हूँ। मुंडावा गांव री दशा एवं दिशा आप मारा इन वीडियो रे मायने आप इन टाइम रा देख सको। तो बतावणी चाहूँ, मैं मुंडावा गांव रा एक चौराहे माथे मैं खड़ो हूँ। जिन स्थिति आ है, प्रशासनिक उपेक्षा ले लो, राजनीतिक उपेक्षा ले लो, और भी उपेक्षा ले लो, तो आज वो बदहाली रा आंसू आज वो मुंडावा गांव बारियो। हालांकि चुनावी मौसम समाप्त रहेगो, आने वाली 3 तारीख ने परिणाम भी आ जाला, लेकिन इन परिणाम आया रे बावजूद भी कांई इन गांव री दशा सुधरेला, वो एक महत्वपूर्ण सवाल है इन घड़ौड़ ग्राम पंचायत रो मुंडावा गांव रो। तो मुंडावा गांव री आ तस्वीर आप स्पष्ट बयां करी रेला, शायद आपने होचने हूँ मजबूर करी रेला। आज भी एड़ा गांव है इन जैतारण विधानसभा रे मायने। हालांकि चुनाव रा प्रचार अभियान मायने बहुत सारा नेता है, बहुत विकास रा भी खूब खूब दावा करिया, लेकिन धरातल माथे वाकई रे मायने गांव रे मायने विकास रे के नी रे, जको आज आ तस्वीर आप हामी देख रिया हो। यदि विकास रे माथे ध्यान दियो रे तो, जनप्रतिनिधि री सोच यदि विकास रे दिशा में रहती तो आज आ दशा नी रहती। शायद संभवतः जैतारण विधानसभा रा एड़ो गिण्या चुण्या गांव है जको ओ गांव है। और इन गांव रे आ स्थिति रिया रे बाद रे मायने इन गांव रे हामी आवण वालो, देखण वालो भी कोई कोनी। एड़ी बात है, गांव वाला माने बार कैमरा चालू रिया रे पहली बताई। तो ओ तालकियों लगाने बलाड़ा तक रे बीच रे मायने एक मुंडो गांव बीच रे मायने आया करे। तो आ स्थिति है, ग्राम पंचायत ने भी इन दिशा रे मायने विशेष ध्यान देवणो चाहिए, क्योंकि नेता तो चुनावी वादा करने जा, आपरा 5 साल ही पाछा इन गांव रे मायने नी आवे। तो मारे तबे गांव रा बहुत सारा लोग जुड़्योड़ा, क्योंकि नेताजी ने तो ओळबो दे कोनी, मने ज्यादा ओळबो दिया करे। हालांकि जावता मां आगे, लेकिन क्यों आप अटे रुको, आपरो स्वागत है। इन अंदाज रे मायने ए लोग स्वागत, हालांकि स्वागत तो नेता लोगों रो करनो चाहिए, लेकिन गांव वाला है, गांव वाला रो प्रेम है। तो मारे एक बाबूलाल जी ने बुलावणी चाहूँ। बाबूलाल जी ये सामाजिक कार्यकर्ता है इन मुंडावा गांव रा। हाँ बाबूलाल जी, आपरो स्वागत है। कांई स्थिति है गांव री, आ दशा? खान साहब, सबसे पहले तो आपको धन्यवाद देता हूँ कि आज इस छोटे से गांव में आके आपके अपनी इस न्यूज़ को आपने उजागर किया है। यहाँ की जो ये मुख्य बस स्टैंड है, जो ग्राम पंचायत द्वारा कुछ दिनों पहले यह नाली बनी हुई थी, लेकिन कुछ लोगों ने अपने घरों के सामने रोक कर इस पानी को इकट्ठा किया है। और आने वाले नेताओं की बात बताते तो यहाँ ये पीडब्ल्यूडी सड़क है, इसका एक्सईएन साहब भी कुछ कार्य करते हैं। ग्राम पंचायत को इतना अधिकार होता नहीं है। एक्सईएन साहब से भी मिले थे, लेकिन उन्होंने बताया भी कि आचार संहिता के बाद कुछ हम कार्रवाई करेंगे, ऐसा उन्होंने आश्वासन दिया था। बाबूलाल जी, जाणणी चाहूँ, नेता लोग देखी कि नी देखी आ दशा तस्वीर? नी देखी तो हालांकि वीडियो रे मायने देख ली, लेकिन वे आने आंखें देखी नी, चुनाव प्रचार मायने आयो तो रेला अटे। बिल्कुल ऐसे सब चारों नेता आए थे, महाराज भी आए थे, दिलीप जी भी आए थे, गोयल साहब भी आए थे और अविनाश जी भी आए थे। उन्होंने कहा था कि भाई आचार संहिता के बाद कुछ कार्रवाई करेंगे, ऐसा उन्होंने आश्वासन दिया था। एक भाई साहब, नाम जाणणी चाहूँ, कांई नाम है आपरो, कांई नाम है? ही घणो लागे? मैं तो बोल देनो कोनी, मैं तो ही कोनी बोलनो कोई। हिंदी में कहते हैं। नाम कांई है? मेरा नाम बागूराम है। बागूराम जी, गांव तो वही है? गांव मुंडावा है। सर्दी पड़े है, मन लागे? बहुत सर्दी पड़े है। गांव रे मायने कादो किकरे? बहुत हालत बिगड़्योड़ी गांव री बाबजी, काटा हार खाएगा, एक महीनो रहेगा, पूरो हालत खराब रहे, गांव में रहवणो नी है, माने तो गांव में बाहर जावणो बस। नहीं, गांव नी छोड़नो। तो कांई करां, नी समझ। नेता लोग आवे, सब आंगणे में बताई देवे, थाने यूं कर देवां, यूं कर देवां, कोई एक ही विकास नी करे। नी करायो? हाँ, नी करायो। और नी करायो जको तो हाँ, हामी दिख रियो। हाँ, इनो हाथ जोड़ी रो काम है, बाबूजी गांव रो सुधार करो, सब नेता लोग है, आप वो लेणो देणो री बात सुधार लेणो सही जमाने। कांई सरपंच साहब ने ठा है कि नी इण चीज री? सरपंच साहब ने सब ठा है, बुलाए बुलाए ने खाया रहेगा, बाने दो दो तीन तीन बार आन गया है, देख देख ने छिमकियां मारन जा, पण हौल नी करावे इण कादा ने, देख ने गया बाने। पण बे छिमकियां मार मार पाछा जावे, हौल करावे नी। मां कह गया इन काया रहेगा, बाने पगां पड़नो बाकी रियो, बताओ। एक और बताओ। हाँ। मारी का कई बारला मेहमान आवे, वे कांई कहे, गांव री पेठ भाड़ा दिया करे जिणी स्थिति। अरे बे मेहमान तो कहे, गांव में मिनख ही कोनी रेवे कांई। सब रांडी रांडा ही देखे, मिनख एक ही कोनी, पण माणी हल्की लगावे, कांई करां। भूंडो तो लागतो रही। हाँ, के रांडी रांडा ही देखे, मिनख एक ही कोनी। आ बात केवे, आवे तो कोई। हाँ, ये खराब बात है। अब कांई करां, अब केवे बे आप लुका आवे जो, पण अब अन काम भी बाबूड़ा मान हाथ जोड़ जोड़ सरपंच ने कह्या रहेगा, एमएलए कने गियोरा, सब जगह गियोरा, पण माणी हुणे ही नी रही। करे कांई? वो कादो कांई रियो, कादो बत्तो कादो रह जाए तो बेरो खोदो, पण अब कोई रहे। अंधारा में पड़ा तो साफ करन जावां घरे, कांई करे? भायां बैनां बहुत तकलीफ आवती रही। मैं तो देखो तम पिंडिया तक ऊंचा कर कर गाबा निकले, कांई करे? पण माणी हरम आवे, मां नीचे नाळां। मां नीचे नाळां, भाई बहन बेटी है, बू बुआड़ी है, बे, पण मां नीचे नाळनो पड़े, बे निकले टाकर कादा मां कर देन। क्यों बे गाबो ऊंचो ले निकले, तो मां खुद नीचे नाळां। मारे ते कई युवा लोग भी मौजूद है, एणु भी बात करने की कोशिश करां। कांई नाम है आपरो? कालू नाम है साहब। कालू जी, कांई दशा है गांव री, आ दशा कीकर होयोड़ी? साहब, दशा तो बहुत बड़ी खराब है, हालत खराब है। और देखो साहब, अटने पाणी टंकी तक ही पूरो कादो अटनो कीचड़ बटने गियो रो सा। और आवे जको नेता ही सिर्फ थोथला वादा करे सा, और इन बाद में विकास री कोई बात ठीक है कि कागजी कार्रवाई या मौखिक तौर करन जावे। और इरे अलावा भी घणो है सा, माने आज गांव री आबादी देखां तो आज स्कूल है जको 8वीं तक की है और बच्चा 10वीं तक पढ़ने वास्ते भी दूजा गांव में जाणो पड़े, बड़ी हालत खराब। देखो सा, लारे हॉस्पिटल है, हॉस्पिटल खुद ही बीमार है तो बीमारियां रो कांई इलाज करी? आ हालत है सा माणे गांव में, मतलब हालत बड़ी खस्ता है। अटे भी नी है सा कादो, पूरा गांव रो चारों मेर इनू भी बड़ी हालत खराब है। वो तो एक मेन बस स्टैंड में तो आपने आज नजर आ रही है, बाकी आप गांव रो चारों तरफ हालो, इनू भी बड़ी हालत खराब है सा। आ हालत खराब है सा माणे। हाँ, आपरो कोई नाम है? अच्छा, 18 उप सरपंच साहब है, बहुत बढ़िया काम है आपरो तो। नहीं, काम तो बढ़िया सब। देखो, गांव री तो समस्या है, क्योंकि रोड तो पहले ही बनी है, नाली निकली है, लेकिन आगे देखो, अटला पड़ा आपने सब धूड़ो नुकसान, जो भी लोग अतिक्रमण बैठा है, कन बैठा हुआ ने, 3 तारीख बाद मैंने जो भी रही नी, सही करवाने की कोशिश, सब ने बात भी करी और कियो भी, गांव वाला भी ने सब भेळो करन केवन सही करड़ा हूं साहब। मोटी एक आ दिक्कत है, एक अतिक्रमण है। अतिक्रमण है तो ग्राम पंचायत बेदखल करना चाहिए। हाँ, वन बेदखल भी करी, जो भी कार्रवाई करी गवर्नमेंट री, जो बार कई 15-20 दिन में जो भी चुनाव प्रक्रिया में प्रशासन वगैरह सही रियो कोनी, और आने वाले टाइम 2-3 तारीख बाद में जो भी है सब के करी सब रेडी। गांव रो भूंडो लागे हो। नहीं, बहुत भूंडो लागे सर, मने खुद ही शर्म आवे, मने खुद मेन रस्तो है, 20 गांव रस्तो मेन, वो बहुत आप कहना भी सब गांव कहना भी वाजिब है सब, बिल्कुल वाजिब है, करनो भी चाहिए ये बात ने। तो बहरहाल ए दशा है, ए दिशा है इने मुंडावा गांव री आप तस्वीरां आप इन टाइम रा देख पा रहे होंगे। छोटा छोटा बच्चा भी स्कूल जा, बहुत दोरा जावीजे, भायां बहनों बहुत दोरो आवीजे करे इन माने, और बारलो लोग आवे तो एक बार तो जरूर इन माने फंसनो पड़े, क्योंकि एवंदा आदमी ने ठा कोनी कांई स्थिति है। तो आ स्थिति है इने मुंडावा गांव री बतावणी चाहूँ। मुंडावा गांव है जको घोड़ावड़ ग्राम पंचायत रो ओ गांव है, जैतारण विधानसभा रो ओ गांव है। तो बहरहाल लेऊं मैं हीक, मारो नाम आईबी खान है, आप मने इन टाइम रा मुंडावा गांव देख रिया। नमस्कार, धन्यवाद।